सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 जुलाई के बाद कभियो बिहार में पंचायत चुनाव के कार्यक्रम घोषित करल जा सके है। एम्स के निदेशक डॉक्टर रणदीप गुलेरिया कहलका है कि भारत में न आवत कोरोना के तीसरका लहर, बशर्ते भारत के लोग सावधानी बरतथन आउ टीकाकरण के प्राथमिकता देथन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 42,758 तक पहुंच गेलक। पिछलका 24 घंटा में 776 आदमी के मौत के भी खबर है। 3 रोज से देश में रोज बढ़ रहा है कोरोना संक्रमित के संख्या। भारत में बनल कोरोना टीका के वैश्विक मंजूरी अबले न भेटायल है। जुलाई महीना में वैक्सीन के 12 करोड़ डोज देश में उपलब्ध करावल जाए। घरेलू सिलेंडर के दाम 25 रुपया आज से बढ़ गलक। भगोड़ा नीरव मोदी के बहिन जे इंग्लैंड में रहा है, पूरब मोदी अपन खाता से 17.25 करोड़ रुपया भारत सरकार के भेजलक है। 257 प्रखंड शिक्षा पदाधिकारी के तबादला पर लगावल गेल रोक। गुजरात के जूनागढ़ में जन संवाद यात्रा के दौरान आम आदमी पार्टी के नेता सभे पर कुछ लोग कैलन लाठी डंडा से हमला। गोरेगांव में 5 करोड़ के ड्रग्स बरामद कैल गेल। 2 गो ड्रग्स सप्लायर के भी पुलिस गिरफ्तार कैलक है। कुशेश्वर स्थान से जदयू विधायक शशि भूषण हजारी के बीमारी के बाद सर गंगाराम अस्पताल दिल्ली में देहांत हो गया। मुजफ्फरपुर के NH 722 पर सहदानी गांव में एगो अनियंत्रित ट्रक 10 आदमी के कुचल देलक, जकरा में 6 आदमी के मौत के खबर है। नेपाल के राजधानी काठमांडू में छात्र सभे नेपाली प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के खिलाफ सड़क पर उतरलन, उनकर पुतला दहन भी कैलन। दुनिया के कैकन देश में कल ट्विटर 5 घंटा लेल ठप रहा। कुवैत 1 किलोग्राम के उपग्रह अंतरिक्ष में भेजलक है। पाकिस्तान के जेहल में भारत के 600 कैदी बंद हथन, ई सूचना इस्लामाबाद देलक है। ब्रिटेन के मेथडिस्ट चर्च देलक समलैंगिक ब्याह के अनुमति। कम्युनिस्ट पार्टी ऑफ चाइना के 100वां वर्षगांठ के अवसर पर चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग अमेरिका पर साधलन निशाना। अमेरिका में लौटल फिर से मास्क। कैलिफोर्निया में तो सार्वजनिक जगह पर वैक्सीनेशन वाला आदमी के जाए के अनुमति है। गया अनुग्रह मेमोरियल कॉलेज में नया सत्र में शुरू हुए स्नातक स्तर तक मगही के पढ़ाई, ई एगो नीमन कदम है। खरीद होलक भी न आओ गया मगध मेडिकल कॉलेज में ऑक्सीजन सिलेंडर के खेप पहुंच गया। गया पुलिस लाइन में खेल कूद के आयोजन करल गेल, जकरा में वॉलीबॉल के मैच तो बराबरी रहल, बाकी कबड्डी में सिटी डीएसपी के टीम बाजी मार लेलन। विष्णुपद मंदिर खोले आव पितृपक्ष मेला के आयोजन लेल तैयारी शुरू करे के मांग पंडा लोग कैलका है। डोभी के केसापी के गांव से 196 बोतल विदेशी दारू पुलिस बरामद कैलक। अब कुछ खेल के समाचार। स्तनपान करावे वाली महिला खिलाड़ी सभे के बच्चा के साथे ले जाए के अनुमति टोक्यो ओलंपिक में देल गेल है। 20 बच्छर बाद ओलंपिक में भारत के पहिल घुड़सवार फवाद मिर्जा उतरतन। इंग्लैंड के महिला क्रिकेट टीम दूसरका वनडे में भारतीय महिला क्रिकेट टीम के 5 विकेट से हरा के मैच में 2-0 के बढ़त ले लेलक। कोनेरू हम्पी के खेल रत्न देवे लेल नामित कैल गेल है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि बिहार राज्य के 22 जिला में भारी बारिश हो सका है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोते। जब उम्र 18 साल से बेसी है तब टीका जरूर लगाथे। चली चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।